का हाजत पूरी करे तो इन्हें जो मुहम्मद के छोरो इन्हें जो छोरो क़यामत जे ॾियारे मां मुहम्मद पाण लॻी सुभान अल्लाह जॾहिं क़यामत जो ॾियारो थींदो न मुंहिंजे सैयदन मुंहिंजे आल बैत सां मुहबत रखण वारो ख़िदमत करण वारो उन्हनि जे दर जी टूटी ॾियण वारो क़यामत जे ॾियारे उथंदो मां मुहम्मद करीम उन जो छोरो उन में लड़ी सुभान अल्लाह हिकिड़ो मशहूर वाक़ियो आहे त सैयद ज़ादी बि उन जो मुड़ुसु वफ़ात करे वियो तव्हां ॿुधो हूंदो वाक़ियो आलिमनि खां सैयद ज़ादी मुड़ुसु वफ़ात करे वियो ॿ न्याणियूं हुजनि संग यतीम मिस्कीन गुरबत घर में का शइ न हुजे पोइ बसरे जे शहर में आई हिकिड़ो ताजिर हुयो वॾो मालदार हुयो वॾो सेठ हुयो उन वटि आई ओ दुनियादार ओ मालदार मां मोहम्मद जी न्याणी आले रसूल आया मुंहिंजो मुड़ुसु गुज़ारे वियो आहे मुंहिंजो न्याणी यतीम आहे अल्लाह वास्ते मेरी मदद कर पैसे जो नशो ॾाढो ख़राबु हूंदो आहे दुनिया जो नशो चवण लॻो त तूं सैयद ज़ादी आहीं कि हा मां सैयद ज़ादी आहियां कि जे सैयद ज़ादी आहीं त सनद अथई आले रसूल हुजण जी सनद अथई मां मिस्कीन गरीब बेवा औरत बच्चा यतीम मां सनद खणी करे निकिती आहियां सैयद ज़ादी जे तुंहिंजी त मदद कर कि तव्हां कमण जे लाइ घुरण जे लाइ सैयद सदाए थियूं निकिरी पओ जेकॾहिं बाक़ी सैयद आई सनद ॾेखार पोइ तुंहिंजी मदद कंदुसि न्याणी वीचारी जे अखियुनि में लुक अची विया रोई चवण लॻी त आहियां सैयद ज़ादी भला जे मदद नथो करी त मूंखे तानो न ॾे अल्लाह मूंखे तानो न ॾे मूंखे इहे लफ़्ज़ मिहणे जा न चओ वीचारी अखियुनि मां ॿोॾा काढींदी निकिरी आहे अॻियां वॾो वॾो दुकान ॾिठई पुछा कई केरु चोरी यहूदी आहे ग़ैर मुस्लिम आहे उन यहूदी जे हथ ते चढ़ी वई चवण लॻी त मां मुहम्मद करीम जे आलिम जा आल बैत जा मिस्कीन सैयद ज़ादी आहियां मुंहिंजो न्याणी यतीम आहे का मुंहिंजी मदद करे अल्लाह यहूदी नरमतिल हुयो चवण लॻो आहियां ग़ैर मुस्लिम आहियां मां मुस्लमान आहियां पर मुहम्मद सां मुंहिंजो प्यार मुहम्मद जे बचनि जे मूं वटि इज़त जे मुहम्मद जी आल आहीं त मां ज़रूरु तुंहिंजी मदद कंदुसि नौकर खे चई मुंहिंजो जेको फलाणो बंगलो ख़ाली आहे उहो बंगलो हिन सैयद ज़ादी जे हवाले कयो सैयद ज़ादी के खाधो पीतो लटो कपिड़ो हर शइ इन्हे खे ॾींदुसि इन्हे जी मां मदद कंदुसि जेका मुहम्मद जी आल आहे उन जी इज़त ते लाज़िम आहे सुभान अल्लाह मुंहिंजा दोस्तो रात थी आहे उहो सेठ उहो मालदार मुस्लमान जे सनद पुछी हुई रात थी आहे ख़्वाब में थो ॾिसे त क़यामत जो नज़ारो जिन मलाइका पकड़े गीले दोज़ख में बैठी वञण लॻा ओचो सामने से मदीने में सुनो लॻा नबी के वचन पिया हिन डर करे जो या रसूल अल्लाह मुंहिंजी मदद कयो मां तव्हांजो मुस्लमान आहियां तव्हांजे दिल में रहण वारो आहियां मूंखे मलाइका खां बचायो अज़ाब खां बचायो करीब आया मदीने वाले साईं कह रहे हैं मां मुसलमान तव्हांजो अदब मल पे उठो साईं मां मुसलमान आहीं त मुसलमान जी सनद अथई अल्लाह तो वटि सनद आहे इस्लाम ओ अगाल याद रखो जेको सैयद ज़ादी का सनद पुछी अल्लाह रड़ करे रो त मतलब बड़ी गलती थी वई जो सैयद ज़ादी का सनद पुछी रोए तो या रसूल अल्लाह गर्दन थी वई साईं फरमाइनि था मुंहिंजो सैयद का सनद पुछो हाणे सनद ॾेखार को बि सिफारिश कयां बस
से निंड में सुजान थियो वठी दूरो वठी नंढी वो बड़ी जल्दी थी वई सुख जो सवेरे उछा गई वो सैयद सादी का दे गई खबर पई के फलाने में होती वई बदल से अल्लाह सुबह जो सवेरे ये कर कहीं ये दीवार निकले अब ये सैयद सादी जो बताए ना ये मुझे हवाले कर कि छो कि तू यहूदी है वो मुसलमान के नबी दी आला असा मुसलमान गदी का कराई तू यहूदी है यार नहीं जे खबरदार मतलब के यहूदी जे हो गई मतलब मुसलमान है सरकार ने कलमो पढ़ाए मजे दीन में दाखिल किया इन्हें सैयद ज़ादी दे करे हे बलोए जवान मिलो मस्जिद में गाया जनाब पर सैयद ज़ादी को खेलने नहीं अल्लाह मुझे दोस्तों मुस्तफा के लिया कितनी प्यारी है मदीने वाले के पने बच्चन साथ के उठा सामान मुझे सैयद सा जिन्हें अदब कयो एहतराम कयो नेकी कई चंगाई कई भलाई कई क्या मतलब है मोहम्मद जो कुरान जो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम मुस्तफा करीम ने बच्चन साहब की मोहब्बत अल मर मा मन महब क्या कहते हैं यार उन्हें से कर दो जैसे सादी मोहब्बत होती है मोहब्बत वालो पंजे महबूब की फरमा बरदारी कंदो उन्हें जो चयो मनंदो उन्हें के तरीके ते हलंदो उन्हें की बात वठंदो जेकर तन जे पंजन सा प्यारा करबला के शहीद सा प्यारा तो उन्हें की बात वठो पंजन के नमाज़ो शरीयत सा सुन्नत सा हो मुझा दोस्तों मस्जिद के आबाद कयो अल्लाह जो जिक्र कयो जो पंजन की दादी इहा है नबी के घराने की खबर की हुआ मुस्तफा के बच्चन की दादी खुदा जाने मां करबला से मां दमिश्क से मां वो सारो कफलो जो आल बैत जो दीवान वो सजा शेर मसीहा है सुभान अल्लाह करबला के अंदर जिते इमाम हुसैन की सिरी मुबारक रखे ना मस्जिद हन्नाना हन्नाना की माना रेड़ के अंदर दान